बरत हे। का बरत हे रे? टोनही बरत हे। टोनही बरत हे? टोनही बरत हे। चल तो गंदे के बरत माहौल देखा। डर लागत हे भैया। हैं? ले चल तो संग में, चल। हाँ। चल। ले चल, चल, चल। वहाँ पे। ए भैया, ओए। वो टोनही नो हे। अच्छा। टोनही नो हे। हाँ, तो का हरे रे? वो सोधे हरे, सोधे। सोधे हरे? हाँ। बने देखे? मैं नहीं जाऊँ दादा। चल तो बने ढंग से देखबो। मैं नहीं जाऊँ। अरे आ ना रे। ए भोमराज। ओए। अरे वो टोनही नो हे। ले वो सोधे नो हे। हैं? वो ह तो माईलोगन ए रे। माईलोगन ए? अरे वो ह तो माईलोगन ए रे। ये भैया कान सिंह? हाँ। इकर कइसे दिखत हे? का हरे? इकर कइसे दिखत हे? का हे? फेर एकर कइसे नहीं दिखत हे? का ह नहीं दिखत हे रे? मुड़ी ह। सही बात हे रे। काबर? एकर मुड़ी मन खुल्ला हे। हाँ। अब एकर मुड़ी ह ढका हे। मतलब उही बात ला कहत हस। ओकरे सेती नहीं दिखत हे। ओकरे सेती नहीं दिखत हे रे। हाँ, हाँ। ए भोमराज। ओए। अरे महिला के जात। हाँ, माईलोगिन के। होथे आधी रात। हाँ। कहाँ आथे? हाँ। कहाँ जाथे? हाँ, हाँ। ओकर हमला पता लगाना फर्ज बनथे। एकदम जरूरी हे भाई। ए भोमराज। ओए। जा पता लगा के आबे भैया। वाह। त मैं छोटे हो जाहूँ जी। मैं ह बड़े होथों, ते मोर छोटे भाई होथस। त मैं इच्छा जाहूँ। त मैं तोर हाथ में जाहूँ जी। मुझे ले जाए लाग। जा भैया। ले जात हों त। पर जाबे जात हस। हाँ। सोच समझ के कबे बाप दीही दू चार लाख। भाई। जा भैया। उही छत महूँ बिकट डर लागथे रे। काय करबे दाई ददा हो, भैया कर ले तो निकल गे हों, जात हों कहिके। फेर अतना बड़ बाढ़ गे, फेर अभी तक से माईलोगिन मन सन नहीं करे हों बात। फेर निकल गे हों त हिम्मत तो सकेले लागहीच, कइसनो करके गोठियाए लागहीच। पहिली हिम्मत ला सकेल ले लेंव, तब फेर जाहूँ। अब चलना चाहिए। कइसे गोठियाँव? मोर तो बक्का नहीं खुलत हे। ए बाई, ए बाई, ए बाई। नहीं ये, एकदम कोठी भैरी। चल एक कनिक जोर से चिल्ला के देख देथों। ये बाई। कइसे मैं तो राशि का दिखे दिखे रे। चंडानी तो, ये बाई। के चिल्लाथे बेईमान गतर के। ले, धीरे सुने नहीं, जोर से ह जादा हो गे। कइसे करबे सियान? दू तीन घांव हुत करांव, नी सुने तहने कनिक रोस लगा गोठिया परेंव। मैं ह पूछत रहे हों। हाँ मोर भाई। ते कोन गांव रथस कथों या? भाई, ते मोला पूछेस गा? हाँ। त मैं तो ना, ये धमतरी जिला, हाँ। ये खरतुली के रहने वाली हूँ गा। ए दाई। त कस या? ऐ काय मोर भाई? तोर का नाम हे रे बैरी? तोर हाथ मोला संभाल के रखस रे बेईमान। ऐ, मार कोट जाते चिपके परत हस। एकर आदत खराब हे ना, कइसे करबे, लाम जथे बिया, अइसे सकलाक नहीं रहस। ऐ, ते मोर नाम ला पूछस मोर भाई? हाँ। त मोर नाम तो ना, हाँ। रानी हे गा रानी। वाह, ए हरे रानी, हाँ। मैं हरों राजा, अउ ए सब बइठे हे ते मन हरे मोर परजा। अरे परजा वाला बने जमात हे। अरे बिचारी बने पूछत हे त साफ साफ नहीं बतास रे। बतात हों। ले कोई बात नहीं भाई। हाँ। ते कहाँचो के रहस, हाँ बा। है नहीं, कहाँचो आस, कहाँचो जास। हाँ बा। हमला का लेना देना हे बाबा? हाँ। है नहीं, हम जात हन अब। आई, आई, आई। आई सुनत हस का? काय? ते तो मोर सुंदर कन परिचय ले डरिस गा। हाँ, हाँ। त मैं तोर परिचय ले सकथों का गा? एकदम बिंदास ले सकती हो। हाँ। हाँ? काकरो से डरना मत। आई। मैं हूँ ना। आई। बता, बता रे, बता। आई सुनत हस मोर भाई? हाँ, हाँ। आई तुमन कोन जिला के हरो गा? वाह, वही वइसे तो मैं शुद्ध मरार पीला के हंव। आई? एकरे कोई ठिकाना नइ हे। अरे बेईमान। अरे, काय? कइसे ढंग के ते मोर ठिकाना नहीं कहि देस रे? त मैं का जानों? हैं? मैं का जानों? कइसे रे? हैं? ते मोर दाई ल का कथस? बड़े दाई कथों। हैं? बड़े दाई कथों। अउ मैं तोर दाई ल का कथों? मौसी कथस। हैं? मौसी कथस। त हमन दूनों झन का हो गेन? वाह, मैं तोर भांटो नइ कहूं। अरे हमन तो दूनों झन भाई आन रे, मौसी बड़ी के रे। वाह। साफ साफ नइ बता सकस? हाँ, मौसी बड़ी भाई आन कथे वो। आई, मैं वइसन नइ कहंव गा। त कइसन कथस वो? आई, तुमन कोन डहर के हरो गा? वाह, हमन ला कथस वो? मोर भाई। ओ हमर बड़े भइया अपन ददा डहर के। आई। मैं ह मोर ममा डहर के वो। एती आ। का हो गे रे? ते कइसे ममा डहर के अस? अउ मैं कइसे ददा डहर के हंव? वाह, दाई ह तीजा गे रिहिस हे। हाँ। त मोर जचकी ल उहेंचे नइ निपटिस का ममा घर? तहाँ ते उ डहर के हो गेस। मैं उसने वही कहत रहे हंव। अरे भगवान के काय माया भोमराज। हाँ। तोर जनम ह उहें आ गे। त ते उसने ठगवा डारबे हमन ल रे। अरे हमन तो दूनों भाई आन रे। हाँ, हाँ। ले भाई आन, दे भाई आन हमला। अरे देखत तो रही हो, मैं जतिक बेर ले आहूं ना, ततिक बेर ले ए बेलबेलहा, हाँ, मान मोर सन बकबिक, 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 बकबिक करत हे। आई, मैं मोर मारे मरत हंव, अब ए बेईमान उस्मान छूटे हे। तेकर ले ना, ए दे ओकर बड़े भाई ह, सुंदर अकन पढ़े लिखे असन दिखत हे। एकरे कर जाके ना, एकर परिचय ले लेथों या। पूछ ले, पूछ ले, पूछ ले। अइसे सुनत हस मोर भाई? काय बहिनी? मैं जतिक बेर ले आहूं ना, हाँ। ततिक बेर ले ए तोर छोटे भाई ह। अच्छा। मोर सन बकबिक बकबिक करत हे गा। हाँ। हाँ। कइसे करबे बहिनी? हाँ, मोर भाई। अरे तोर छोटे भाई हे। हाँ। अरे अनजाने अनजाने तोला कुछ भी घलो बोल दिस होही। हाँ गा। अरे अपन से छोटे मन को ते माफी दे देबे बहिनी। अइसे सुनत हस मोर भाई? हाँ। मैं सुंदर अकन तोर परिचय ले सकथों का गा? मोर परिचय लूहूं कथस? हाँ। अइसे का परिचय लेना ते ले सकथस बहिनी। अइसे सुनत हस गा? हाँ। तुमन कोन जिला अउ कोन गांव के रहवइया हरो मोर भाई? हमन ला कहे? हाँ। हमन ह बालोद जिला के रहवइया हन। हाँ गा। अउ मैं ह गोंडी रथों। हाँ। अउ ये मोर छोटे भइया चारा चारत हे बहिनी। अइले देखत तो नहीं हो। हाँ। ये बड़े भइया के बोली हा सुंदर मान करन सुआ बरोबर लागिस या। आह, तेरे, ये ह करन सुआ हे, वो ह कोयली हे, अउ मैं पीपर पेड़ के घुघुआ हरों। घुघुआ ला बने समझाथस, बिचारी बने बोलत हे त बस बीच में कट्टू के संग काटत हे। नी गोठियान। ए बहिनी। हाँ, मोर भाई। अइसे तोर ऊपर का समय लग गे हे? हाँ। अरे समय बेसमय ते आधी रात कहाँ जात हस, कहाँ आत हस, साफ साफ बता। अइसे सुनत हस मोर भाई? हाँ। मोर जोड़ी हा। अच्छा। नइ हे गा। मैं का करि के का करि डारे रहितेंव बबा। आहा। ते मोला पान ठेला लेके डड्डा मुरकू खवावत रहे बबा। हाट बजार जावत रहे बबा मोर। मोर बर उसना कांदा लावत रहे बबा। का होगे वो? एती आ रे। ओ किहिस ते बात ला पूरा सुने हस? भइया, हाँ। बबा ल नइ हे कथे, मैं जात हों कोतवाल करा। हाँ। छेना लकड़ी के हाथ परवाहूं। अरे, एती आ। अरे बिचारी ऊपर का समय लगे हे, बात अब ओकर पूराच नइ होय हे, डहर रोल बइठ गे हस। काय? देखत तो दीदी हो, मैं मोर मारे मरत हों, अब ए बेईमान ला उस्मान छूटे हे वो। ए दीदी। हाँ मोर भाई। अरे साफ साफ बता बहिनी, अइसे का बिपत पड़ गे हे तेला? ए सुनत हस मोर भाई? हाँ। ए मूड़ में ना, हाँ। मोर नव ज्योति गलत जलत हे ना। हाँ। ओला उतार दे मोर भाई। हाँ, हाँ। मैं सुंदर अकन मोर परिचय देवत हों गा। ले सही बात हे बहिनी। हाँ। ले आ। ले बता, बता, बता। अई सुनत हस मोर भाई? हाँ। मोर जोड़ी हा। अच्छा। मोर राजा हा। हाँ, हाँ। मोर धनी हा। हाँ। कमाए खाय बर परदेस गे हे गा। ओकर रस्ता देखत देखत आज मोला ए दिन ले रात होगे मोर भाई। ए तो समझे रे। अरे एकर घर के हा? हाँ। अरे कोई जगह कमाए खाए गे हे। वाह, मैं ह नइ ये किहिस नहीं। हाँ। तान इहाँ से उहाँ प्रमोशन में चल दिस का कहत रहे। तोर नंबर लग गे, ओकर नहीं लगे। पाँव परत हँव। बिचारी ओकरे रास्ता देखत हे, खड़े हे रे। हाँ, ले बता, ले चल बता। बता बहिनी। अइसे सुनत हस मोर भाई? हाँ, हाँ। अइया जाही धनी मोरे आही परदेसी रे। जी भर के देखत रहिहौं रंग ला निहार के। जी भर के देखत रहिहौं जोड़ी ला निहार के। अउ जी भर के देखत रहिहौं राजा ला, जी भर के देखत बोले आदिशक्ति माँ भवानी की जय। आई, ले देखा तो दीदी हो, ये हमर घर कोतवाल हा कहाँ से कहाँ जाथे या? ओकर एक कना त पते नइ रहय। नौखन के कोतवाली करथे संसार भर में वो। आई, घर के काम बुता कोला एक कन चिंता नइ हे। आई, बहिरी बहिरी घुमाथे। अउ देखथस ता, कतिक देर कोल घर ले चिल्लावत हों, कहाँ हस कोतवाल कहिके, लेकिन कोई जवाब नइ देवत हे। तोर बबा ल देखेस का रे? आई, तोर बबा ल देखेस रे? देखेस ना? ते ओला कहि देबे, डोकरी दाई घर डहर बुलात हे कहिके ना। ते आ ले कोतवाल, आज घर में तोर मजा ल मैं बता के रहूं। अइसन संगवारी हो, मैं ये गांव के सरपंच। अब आज ये तुम्हारा आशीर्वाद हे। आज 5 साल नहीं, आज 15 साल हो गे सेवा के मौका देत। संगवारी हो, एकर ले पहिली हमर सियान मन हा, बुजुर्ग मन हा, गांव सियानी करत रिहिस, गांव अच्छा चलत रिहिस, अब बहुत जोरदार चलत रिहिस। अउ आज देखथव, हमर गांव पूरा बिगड़े हालत में दिखत हे। अउ ये बिगड़त हे तेकर कारण तीने ठन कारण हे। पहली कारण हे, हमर युवा भाई मन हा गली चौराहा में बैठ के शराब पियत हे। दूसरा कारण हे, अरे जगह जगह ताश जुआ खेलत हे। अउ ये तीसरा कारण हे, उही हमर युवा भैया मन हा शराब ला पी के हमर दाई बहिनी दीदी मन हा, अरे कोनो तरिया जात रथे, कोनो पानी भरे बर नल में जात रथे, ओला देख के कर्मा ददरिया में रही जाके ओला ताना मारथे। अब ये देख हमर गांव के कोतवाल, आज ओकर घर में तीन घांव होगे मैं जावत हूँ, पर वो कोतवाल ह घर में नहीं रहा। अब यही आकर प्रस्ताव करे बाद पंचायत में मैं मीटिंग भी रख रहे हूँ काली, उनके भी कोतवाल ह नहीं पहुंच पाइस। पर वाह रे कोतवाल, ते जाथस ते जाथस कहाँ? अरे ये कोतवाल! कैसे हो गे रे? मोर से बड़ जान गलती हो गे सरपंच दादा, गलती हो गे दादा। अरे का गलती कर डारे ते हरे? कैसे करबे सरपंच दादा? अच्छा। तुही मन मोला 10 एकड़ खेत ला दे हो। दे हन। ओकरे सेवा जतन में भुला हों दादा। अच्छा। अउ ये गांव के सेवा जतन में भुला हों। हाँ। फेर ये दू चार दिन हो गे, गांव डहन ध्यान नहीं दे पात हों दादा। ते वाह रे कोतवाल, अरे अइसने ढंग के तो खेत में अगर ते ध्यान देथस, हाँ। अरे अइसने ढंग के अगर गांव में ध्यान देते कोतवाल, हो दादा। ते आज हमर गांव ह नहीं बिगड़तिस। ए सरपंच दादा। हाँ। जैसे अतिक दिन ले दम धरे हों। अच्छा। उसने चार दिन अउ दम धर लेव दादा। तान कैसे होही रे? मैं जाहूँ मीना दतार। हाँ। दू झन बइगा लाहूँ। हाँ। हमर गांव ह सुधर जाही। ए कोतवाल। ओए। अरे वो गांव हमर बइगा गुनिया म नहीं बने। तो कैसन बनही दादा? एला तो हमर गांव मिल के बनान लागी। कैसन बिगड़े हे गा? हैं? कैसन बिगड़े हे? अरे काली मैं पंचायत में मीटिंग रखे रहे। हाँ, हाँ। अरे उनसे तो तभो नहीं पहुंचे। अरे कैसे करबे सरपंच दादा? हाँ। अब ते जानत हस मैं सरकारी आदमी हों तेला। अच्छा। है नहीं? हाँ। मोर बुलावा थाना डहन हो गे रहिसे। थाना डहन हो हाँ, तो मैं बालोद चल दे रहे हों दादा। बालोद चल दे रहे हो? हाँ। कोतवाल, ओए। कल हमर पंचायत में मीटिंग यही के बात बर रख रहे हन। हाँ। हमर ये बिगड़े तेकर कारण तीने ठन हे। काय काय हे दादा? एक युवा साथी मन हा। हाँ, हाँ। गली चौराहा में बैठ के शराब पियत हे। पियत हे दादा। अउ दूसरा कारण हे। हाँ। जगह जगह ताश जुआ खेलत हे। खेलत हे। अउ ये शराब ला पी के हाँ, हाँ। हमर दाई बहिनी मन हा। हाँ, हाँ। कोई तरिया जावत हे। हाँ। अरे कोनो पानी भरे बर जात हे। हो दादा। ओला देख के। हाँ, हाँ। कर्मा ददरिया में रही गावत हे। हाँ, हाँ, हाँ। हमन बैठक में प्रस्ताव करे हन। हाँ। अरे, जे गली चौराहा में बैठ के अगर शराब पियत हे, हाँ, हाँ। ओकर ले 1051 रुपया दंड। 1051 रुपया। गली चौराहा में बैठ के अगर कोई जगह ताश जुआ खेलत हे, हाँ, हाँ। ओकर ले 1501 रुपया दंड। 1501 रुपया दंड। अब कोनो हमर दाई दीदी मन ला देख के, हाँ। कर्मा, ददरिया में रही गा के, हो दादा। अगर ताना मारत हे, हाँ। ओकर लिए 2051 रुपया दंड। ओ, बढ़िया बात हे दादा। हाँ। काबर शराब पिए से शरीर खराब होथे। शरीर खराब होथे, कोतवाल। जुआ खेले से धन दौलत खराब होथे। धन खराब होथे। हैं? हाँ। अउ छेड़खानी करे से इज्जत हमर खराब होथे। इज्जत खराब होथे। हो दादा। हाँ। ये जो बुनियादी करना हे तोला हर पारा मोहल्ला में। अइसे ना? हाँ। ले ठीक हे। कोई पारा मोहल्ला नहीं छूटना चाहिए, मैं बता दे। हाँ, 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 हाँ। अउ साफ साफ बांटना हे तोला। एकदम चिंता मत करो सरपंच। ले जा कोतवाल। हाँ। सुनो, सुनो, गांव के चौक चौराहा में, सरकारी भवन करा शराब पीना सख्त मना हे। ओ, जेला शराब पियत पकड़े जही, ओकर लिए 1051 रुपया दंड रखे गे हे। हो, अउ पियेच के हे, तब चेपटी पियत जहू। हो। ये कोतवाल। ओए। ये चेपटी का हरे रे? ये टॉनिक हे का जी? अरे वो नशा हे भैया। वो नी पीना हे। तो साफ साफ बताबे कहेंव ना ते। हाँ, नी पीना हे कहात हे। हो। अउ हमर गांव के पारा मोहल्ला में